तोर बात याद हे बचपन के? जेन भुलाही तेन मार खाही कहे रेहेस सबले। ए भैया, कइसे चंदवा हो गे हस? वाह, तो झर गे, हमर बाबू के झरत हे त हमरो झर गे। अबे का कबाड़ी कस काम करत हवस तैं? कबाड़ी। पढ़तेस लिखतेस त मार। हाँ, रुक, अउ रुक। तैं कइसे नहीं, अम्मा। अब 15-16 साल हो गे, कइसे फोन उन नहीं करत रहे, तेन बता। फोन हे तोर करा? फोन करा के जानतेस भी मोर करा स्क्रीन टच। हाँ, त मोर बाबू के नहीं करते। तोर बाबू के नंबर ला मैं जानत हँव। बटन वाले धरथे हमर बाबू ह। हाँ। त भारी। नौ। हाँ। अरे राम प्यारी, रोज तो स्कूल जाते रहिबो, आज ना तरिया पर बैठ के मस्त जतना बात हे तेन सब ला गोठियाबो। लेकिन हाँ, लेकिन ना तैं एकदम बदल गे सही पहिली ले, एकदम बड़े हो गे हवस। त कइसे नानी चल रही हूँ तोर बर? लेकिन ना, तैं बहुत गलत करे हस तैं। अब का गलत कर देंव मैं? सही, तैं ह ना, देख, ओतना दिन ले 16-17 साल ले उहाँ रहे, ना याद वाद कुछ नहीं करत रहे। हाँ। अउ आए के बाद भी ना, न